छत्तीसगढ़ अंशकालीन सफाई कर्मचारीगण के सामूहिक हड़ताल के गति हर अब शांत होए के नाम नइ लेवत हे। जहां रायपुर में 1.5 माह ले शासन के आघू म अपन मांग के फरियाद करे में दिन रात एक करत हे, लेकिन शासन के और सफाई कर्मचारी के मंशा में तालमेल हर तक नइ बैठत हे, जेकर से त्रस्त स्कूल सफाई कर्मचारी मन रायगढ़ के पुसौर में अपन मांग के अडिग ल होकर के अब आर पार के लड़ाई लड़े के बात ल घलो कहत हे, जेकर खातिर म स्कूल सफाई कर्मचारीगण के हक में सरकार ह अपन फैसला ल जल्दी से जल्दी दे सके। सुर्री, ब्लॉक पुसौर के हों और हमार मांग अनिश्चितकालीन हड़ताल चलत हे बूढ़ा तालाब रायपुर में, जो कि अभी तक मांग हमार पूरा नहीं होइस हे। और लंबे समय ले हमार हड़ताल ह जारी हे। 7 मार्च से हड़ताल हमार जारी हे। और मैं बस शासन ला ये कहना चाहत हूँ कि जल्द से जल्द हमार मांग ला पूरा कर दे। 16 जून से स्कूल खुलने वाला है। ब्लॉक अध्यक्ष पुसौर ब्लॉक से। हाँ। मोर मीटिंग बैठारे के अतकीच मतलब रहिस हे कि हमर जो हड़ताल है 7 तारीख से, 7 मार्च से स्टार्ट है, आज 114 दिन हो गिस। हमर मांग जो है पूर्णकालीन करे के, वो पूर्णकालीन नहीं होत हे हमर, और हमन ला पूर्णकालीन करही कह के सरकार ला हमन निवेदन करत हन। और दूसरा में हमर मांग हर पूर्ण हो जाए कह के हमन हड़ताल के लिए रायपुर प्रस्थान करत हन। ठीक, तो यहाँ हमर पुसौर ब्लॉक में कितना कर्मचारी अभी हड़ताल में तैनात हैं? हमर पुसौर ब्लॉक में 286 कर्मचारी हैं और 286 कर्मचारी मन हड़ताल में सम्मिलित होए बर प्रयासरत हैं। तो आप मन यहाँ के पुसौर ब्लॉक के का? मैं पुसौर ब्लॉक के ब्लॉक अध्यक्ष हूँ। हाँ, नाम बताओ। विनोद कुमार चौहान। आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक होइस हे? मैं बीए फाइनल करे हूँ। हाँ। और शासकीय नवीन प्राथमिक शाला कोड़ातराई स्कूल में कार्यरत हूँ। हाँ, तो आप मन बीए फाइनल करे के बाद में ये जो सफाई कर्मचारी के पद पे कार्य माने व्यस्त है, दिखत है अभी तक? हमर जब 2011 ले अंशकालीन के जब नौकरी आइस, वो समय ले हमन ला माने काम दिया गिस। हाँ। स्कूल सफाई कर्मचारी के। हाँ, हाँ। 2 घंटा ड्यूटी करना है करके। हाँ। फिर हमन वो काम ला करत करत आएन। और आज तक हो गए, हमन ला पूर्णकालीन भी नहीं किया गिस, ना हमर तनख्वाह ला भी बढ़ाया नहीं गिस। मात्र 2300 रुपया मानदेय में हमन काम ला करत हन। हमर जिंदगी हर अस्त व्यस्त हो गिस हे। ओकर चलते हमन पूर्णकालीन करा करके मांग करे हन। आज प्रदेश स्तर में धरना व्याप्त है, तो सरकार का ये कहत है, अभी तक का विचार व्यक्त करत है? सरकार बस इतना ही कहत है कि कमेटी बैठक किया जा रहा है। हाँ। बस कमेटी की बैठक में जो भी होगा हम लोग उसी के आदेश से चलेंगे। लेकिन हमर कमेटी की बैठक भी पता नहीं चलत है, ना कि हमर कोई जानकारी भी नहीं मिलत है हमला। और हमन हड़ताल में 114 दिन ले अभी तक बैठे हैं।